ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह भारतीय अंतरिक्ष संघ के शुभारंभ करत किहिन कि 21वीं सदी म दुनिया ला एकजुट करे म भारत अंतरिक्ष क्षेत्र म महत्ता के भूमिका निभाही। कवर्धा म हफ्ता भर बाद शहर के सब्बो व्यावसायिक संस्थान, बैंक, कार्यालय, स्कूल, कॉलेज अउ कोचिंग सेंटर आज ले खोले गिस। अउ स्वर्णिम विजय वर्ष के रूप म मनाए जात बछर म काली एक विजय मशाल छत्तीसगढ़ पहुंचही। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री ह भारतीय अंतरिक्ष संघ के शुभारंभ करत किहिन कि 21वीं सदी म दुनिया ल एकजुट करे म भारत अंतरिक्ष क्षेत्र म महत्ता के भूमिका निभाही। ओमन किहिन कि अंतरिक्ष क्षेत्र अउ अंतरिक्ष क्षेत्र के तकनीक म आज भारत म होवत बड़े सुधार फइसला ले म सक्षम सरकार के सेती हवय। प्रधानमंत्री ह किहिन कि अंतरिक्ष सुधार ल लेके सरकार के दृष्टिकोण चार विशेष स्तंभ म आधारित हवय। देश आज गतिशील सुधार ल देखत हे, काबर कि भारत के दृष्टिकोण स्पष्ट हे अउ वो हरय आत्मनिर्भर भारत। ओमन किहिन कि ये रणनीति भारत के तकनीकी विशेषज्ञता के आधार म ओला नवाचार के वैश्विक केंद्र बनाही। छत्तीसगढ़ के ताप विद्युत संयंत्र बर एसईसीएल कोति ले हर एक दिन 29,500 मीट्रिक टन कोयला के आपूर्ति करे जाही। एसईसीएल के महानिदेशक अंबिका प्रसाद पंडा ह एखर मंजूरी दे दे हे। अभी एसईसीएल कोति ले छत्तीसगढ़ ला 23,290 मीट्रिक टन कोयला के आपूर्ति करे जाथे। मुख्यमंत्री ह आज अपन निवास कार्यालय ले प्रदेश के ताप विद्युत संयंत्र म कोयला के आपूर्ति के समीक्षा करीन। ये बेरा म ओमन एसईसीएल के महानिदेशक ले किहिन कि प्राथमिकता के आधार म छत्तीसगढ़ के ताप विद्युत संयंत्र ला ओखर जरूरत के मुताबिक कोयला देवाए जाना चाही। बैठका म मुख्यमंत्री ह किहिन कि रेलवे कोति ले छत्तीसगढ़ ला कोयला अउ चाउर बर जरूरत के मुताबिक संख्या म रेलवे रैक देवाए जाना चाही। एखर बर छत्तीसगढ़ पूर्व मध्य रेलवे के महाप्रबंधक आलोक कुमार ह मंजूरी दे दे हें। देश जल्दीच कोविड टीकाकरण म 100 करोड़ के आंकड़ा ल पार कर लिही। राष्ट्र भर म टीकाकरण अभियान म अब तक 95 करोड़ 19 लाख लोगन ल टीका लगाए गे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह कहे हे कि देश भर म काली 46,57,000 ले जादा टीका लगाए गिस। एती छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अब तक 2 करोड़ 2 लाख 59 हजार ले जादा झन ल कोरोना टीका लग गे हे। इही बीच प्रदेश म कोरोना संक्रमण के दर म सरलग कमी आवत हे अउ औसत पॉजिटिविटी दर 0.14 प्रतिशत म आ गे हे। राज्य के पांच ठिन जिला बालोद, कबीरधाम, गौरेला पेंड्रा मरवाही, नारायणपुर अउ बीजापुर म कोरोना के एको सक्रिय मामला आगू नइ आए हे। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 19 ठिन नवा मामला आगू आइस। अभी 200 ले जादा मरीज के इलाज आने-आने अस्पताल म होवत हे। पत्र सूचना कार्यालय ह ये खबर के खंडन करे हे, जेमा कोरोना के बाढ़त मामला के सेती काली ले राष्ट्र भर म तालाबंदी होए अउ देवारी तक जम्मो रेल सेवा बंद होए के दावा करे गे हे। कार्यालय ह कहे हे कि केंद्र सरकार ह अइसन कोनो घोषणा नइ करे हे। प्रदेश म दसेरा परब ल लेके जिला प्रशासन कोति ले कोरोना संक्रमण ल देखत दिशा निर्देश जारी करे गे हे। ए संबंध म जांजगीर चांपा जिला कलेक्टर जितेंद्र शुक्ला ह नियम के कड़ाई ले पालन करे बर किहिन हे। जारी निर्देश म कहे गे हे कि रावण के पुतला के ऊंचाई 10 फीट ले जादा नइ होना चाही। उहें, दसेरा परब समिति के पदाधिकारी मन ल कहे गे हे कि तियारी बर कोनो भी जगह म 50 ले जादा झन इकट्ठा झन होवय। आयोजन स्थल म अवइया जवइया लोगन के नाव अउ पता रजिस्टर म लिखना जरूरी हे। पुतला दहन वाले जगह म सांस्कृतिक कार्यक्रम, मेला अउ पंडाल लगाए के मंजूरी नइ होही। उहें, डीजे अउ बैंड पार्टी म घलो रोक रही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। कवर्धा शहर म पाछू दिन दू गुट के बीच होए विवाद के बाद अब स्थिति सामान्य होवत हे। करीबन हफ्ता भर बाद शहर के सब्बो व्यावसायिक संस्थान, बैंक, कार्यालय, स्कूल, कॉलेज अउ कोचिंग सेंटर आज ले खोले गीस। एखर बर प्रशासन कोति ले बिहिनिया 9 बजे ले मंझनिया 3 बजे तक के बेरा तय करे गे रिहिस। ये बेरा म शहर के जम्मो सीमा सील रिहिस। उहें, कवर्धा पुलिस ह आज ये मामला म जुड़े 11 झिन आने आरोपी ल गिरफ्तार करके न्यायालय के आगू पेश करे हे, जिहां ओमन ल न्यायिक रिमांड म जेल भेजे गे हे। इही बीच भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह ये मामला म दुरूग के केंद्रीय जेल म बंद 70 झिन भाजपा कार्यकर्ता मन ले मिले बर पहुंचिन। ये बेरा म ओमन पत्रकार मन ले गोठ बात करत आरोप लगाइन कि कवर्धा म होय घटना बर प्रदेश के कांग्रेस सरकार जिम्मेवार हवय। ओमन परिवहन मंत्री मोहम्मद अकबर ऊपर आरोप लगात किहिन कि अल्पसंख्यक समुदाय के लोगन ला बाहिर ले लाके प्रदेश के निवासी बताए जाए के सेती अइसन किसम के हालात बनत हे। बछर 1971 के युद्ध म पाकिस्तान ऊपर भारतीय सेना के ऐतिहासिक जीत के 50 बछर पूरा होए के मौका म एसो स्वर्णिम विजय वर्ष के रूप म मनाए जाथे। ये बेरा चार स्वर्णिम विजय मसाल देश के आने-आने जगह के यात्रा करत हे। ये विजय मसाल ला पाछू बछर 16 दिसंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नई दिल्ली के राष्ट्रीय युद्ध स्मारक म अमर जवान ज्योति ले प्रज्वलित कर रवाना करे रिहीन। एमा ले एक विजय मसाल काली 12 अक्टूबर के छत्तीसगढ़ पहुंचही। ये विजय मसाल 19 अक्टूबर तक छत्तीसगढ़ म रही। ये बेरा म भारतीय सेना कोति ले प्रदेश म कतकोन कार्यक्रम करे जाही। उहें, मिलिट्री बैंड के प्रस्तुति होही, फटफटी रैली निकाले जाही अउ रक्षा उपकरण के प्रदर्शनी घलो करे जाही। 13 अक्टूबर के छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके राजभवन म विजय मसाल के स्वागत करही। उहें, 16 अक्टूबर के मुख्यमंत्री भूपेश बघेल ये युद्ध के नायक मन ला छत्तीसगढ़ के वीर के रूप म सम्मानित करही। 12 ले 19 अक्टूबर के दौरान ये स्वर्णिम विजय मसाल ला छत्तीसगढ़ म भिलई, दुरूग, बिलासपुर, कांकेर अउ धमतरी घलो ले जाए जाही। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार स्वाधीनता संग्राम अउ उंखर गौरवशाली इतिहास म विशेष अमृत महोत्सव प्रश्नोत्तरी आयोजित करत हे। ये प्रश्न राष्ट्रीय स्तर म आयोजित प्रश्नोत्तरी स्पर्धा के तहत पूछे जाही, जेखर सेती एखर जुवाब प्रादेशिक बुलेटिन के क्विज बर निर्धारित ईमेल या फिर मोबाइल नंबर के बजाय आज के प्रश्न के बाद बताए गे व्हाट्सएप नंबर अउ ईमेल म भेजना हे। अमृत महोत्सव क्विज म आज के प्रश्न हरय, सन 1806 म कोन जगह म भारतीय सिपाही मन ईस्ट इंडिया कंपनी के खिलाफ बगावत करिन? सुनइया मन व्हाट्सएप नंबर 8826546262 म या फिर ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। ये प्रतियोगिता बर एक झिन भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म उखर नाव के घोषणा करे जाही। आज अंतर्राष्ट्रीय बालिका दिवस हरय। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ह अंतर्राष्ट्रीय बालिका दिवस म किहीन कि एखर बर प्रयास करना चाही कि नोनी मन ला डिजिटल उपकरण, तकनीकी कौशल अउ नौकरी म समान पहुंच के संगे संग आगू बढ़े के मौका मिलय। प्रदेश कांग्रेस कार्यालय राजीव भवन म काली 12 अक्टूबर ले मिलिए मंत्री ले कार्यक्रम फेर ले शुरू होवत हे। कोरोना संक्रमण के सेती ये कार्यक्रम पाछू कुछ एक महीना ले स्थगित रिहिस। काली पहिली दिन कृषि मंत्री रविंद्र चौबे मंझनिया 12 बजे ये कार्यक्रम के शुरुआत करही। ये बेरा म कांग्रेस कार्यकर्ता, पदाधिकारी अउ आम लोगन अपन समस्या अउ शिकायत लेके मंत्री ले भेंट करही। अब थोरकुन समाचार सार म। खेल के क्षेत्र म सबले बने खिलाड़ी मन ल राज्य स्थापना दिवस के मौका म महाराजा प्रवीर चंद भंजदेव सम्मान अउ गुंडाधुर सम्मान ले सम्मानित करे जाही। एखर बर 15 अक्टूबर तक अर्जी मंगाए गे हे। योग आयोग कोति ले रईपुर ग्रामीण क्षेत्र के दू ठिन वार्ड यति यतनलाल अउ बंजारी माता वार्ड म काली योग केंद्र शुरू करे गीस। अउ कोरबा जनसंपर्क कार्यालय म संचालक के पद म प्रशासनिक सेवा के अधिकारी मन के नियुक्ति के विरोध म आज कार्यालय के अधिकारी अउ कर्मचारी मन करिया पट्टी लगा के काम करीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह भारतीय अंतरिक्ष संघ के शुभारंभ करत किहीन कि 21वीं सदी म दुनिया ला एकजुट करे म भारत अंतरिक्ष क्षेत्र म महत्ता के भूमिका निभाही। कवर्धा म हफ्ता भर बाद शहर के सब्बो व्यावसायिक संस्थान, बैंक, कार्यालय, स्कूल, कॉलेज अउ कोचिंग सेंटर आज ले खोले गीस। अउ स्वर्णिम विजय वर्ष के रूप म मनाए जात बछर म काली एक विजय मसाल छत्तीसगढ़ पहुंचही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।